जय श्री राम संगवारी हो, हर हर महादेव। आप मन के स्वागत है रोहित चौहान ब्लॉग पर। अउ अभी मैं आए हों नाला, अउ चला आप मन ला मैं देखात हूँ हमर गांव के नाला कत्ता पानी भर गे हे। ए देखा संगवारी हो, ए देखा हमर गांव के नाला। देखा कत्ता पानी भरे हवय। संगवारी हो, ये देखा अभी सूर्य के दर्शन नहीं होए हे, अभी होए नहीं है, 7:15 बज गए हे। ये देखा संगवारी हो, संगवारी हो, हमर ब्लॉग ला देखे बर चैनल ला सब्सक्राइब करिहा, बेल आइकन ला दबाहा, अउ संगवारी हो, लाइक सब्सक्राइब जरूर करिहा। हेलो गाइस, संगवारी हो, मनोज भैया फोन करिस त आज काम म आए हव मल्दी। ये देखा संगवारी हो, मल्दी म खेत म चलत हे काम। ये देखा, जो ऑपरेटर रहिस हे, तेकर पेट दर्द होत रहिस हे, त मशीन म आए हो संगवारी हो। ये देखा, ये देखा संगवारी हो, ये देखा, अभी ट्रैक्टर नहीं आए हे, आत हे ट्रैक्टर ह। संगवारी हो, बहुत दिन के बाद मशीन म आए हो, त मशीन थोड़ा अलग लगत हवय संगवारी हो। ये देखा, चला तो देखबो संगवारी हो, गिरीस कत्ता मारे रहिस हे मन, नहीं खोलत हे जी भाई के। ये देखा संगवारी हो, के साफ सफाई रखे हवय हमर पार्टनर ह। त संगवारी हो, हमर वीडियो कैसे लागही, अच्छा लागही त कमेंट, शेयर, लाइक, सब्सक्राइब जरूर करिहा संगवारी हो। आप ही मन के कृपा बने रही त हमू मन आगे बढ़बो। बने रहो हमर ब्लॉग पर। त संगवारी हो, अभी आए हन हमन, जो हमर ग्रुप म ट्रैक्टर चलत हे, ओकर ट्राली के टोचन करे के जो हुक रहिथे, वो हर टूट गे हवय। ओही ला खींचे बर आए हन। अउ ए चला, आप मन ला मैं देखात हूँ। ए देखा संगवारी हो, ए देखा, टूट गे हे। ए देखा, टूट गे हे। एती ब्लॉग बनत हे, एती टूट गे हे। ये ब्लॉगर कस लागत हे, ड्राइवर के साथ साथ। त जी, अभी शुरू करेन हमन के चैनल ला। ये देखा। रस्सी में हो जाए इनको है। ये देखा, टूट गे हे। रस्सी में। हाँ, रकम हो लकड़ी वाला रस्सा। तुमन के हमारे प्रकाश। संगवारी हो, अभी लंच के टाइम हे और खाना खा के हमन ग्रीसिंग कार्य करत हन। चला, आप मन ला देखात हन मशीन के ग्रीसिंग होत तेला। ए देखा संगवारी हो, जेसीबी, ट्रैक्टर सब खड़े हे और ग्रीसिंग कार्य होत हे। ए देखा, देखा संगवारी हो, ग्रीसिंग कार्य होत हवय। संगवारी हो, अभी हमन आ गे हन जेसीबी चला के। अउ ए देखा, दादू ला मैं घुमात हव। देखा, ए दे संगवारी हो, दादू घूमत हे मोर संग म। आए हवन हमन ए दे नाला तरफ गांव के। ये देखा संगवारी हो, ये हरे बजरंग बली चौक। ये देखा, ये बजरंग बली चौक, ये देख ट्रैक्टर चलत हे। तो अब हमन के आज के ब्लॉग यहीं तक रही संगवारी हो। मया दुलार अउ प्रेम बनाए रखिया, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करिहा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।